जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत, समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। आमानारा हरदी स्कूल म पेड़ ला राखी बांध के मनाइन रक्षाबंधन। आप मन ला बता दी कि शासकीय पूर्व माध्यमिक शाला आमानारा हरदी म संस्था के प्रधान पाठक संतोष तिवारी अउ शिक्षक नरेंद्र राठौर के दिशा निर्देश म पेड़ ला राखी बांध के मनाइन रक्षाबंधन। तो वहीं कार्यक्रम के शुरुआत शिक्षक नरेंद्र राठौर जी के द्वारा रक्षाबंधन के पर्व ला बतात, रक्षाबंधन के पर्व भारतीय संस्कृति के अहम हिस्सा हे अउ रक्षाबंधन के माध्यम ले हमन ला पर्यावरण ला संरक्षण करे के प्रेरणा ले सकत हन। शाला के बच्चा मन पेड़ म गुलाल तिलक लगा के पेड़ पौधा ला भाई मान के रक्षा सूत्र बांधिन अउ जड़ म खाद मिट्टी डाल के पर्यावरण रक्षा के संकल्प लीन। अनोखा रक्षाबंधन शाला के बच्चा अउ गांव के लोगन मन पर्यावरण तक संदेश पहुंचाए के प्रयास करिन। खुशी खुशी रक्षाबंधन मना के एक दूसर ला मिठाई खिलावत कार्यक्रम म शाला के शिक्षकगण संतोष तिवारी, नरेंद्र राठौर, श्रीमती सीता गढ़वाल, आलोक गढ़वाल, रसोईया शत्रुघ्न, लता कश्यप, सफाई कर्मचारी राजकुमार अउ ग्रामवासी मन मौजूद रहिन हे। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर की रिपोर्ट। हाँ, हमारा स्कूल पूर्व माध्यमिक शाला आमानारा हरदी, जहाँ बहुत सारे बच्चे पढ़ते हैं और वो करीब हमारे यहाँ 55-56 बच्चों की दर संख्या है, जो हर कार्यक्रम को उत्साहपूर्वक और कार्यक्रम के रूप में मनाते हैं। तो अभी हम लोगों ने रक्षाबंधन के पर्व को, महत्व को समझाते हुए बच्चों को हमने पर्यावरण संरक्षण का संदेश देना चाहे हैं और बच्चों को पेड़ पौधों को भाई बहन मानकर, रक्षाबंधन मानकर, बांधकर उनको पर्यावरण संरक्षण के लिए हमने संदेश दिया है।